नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। तसी तव्हांखे कंडियारो ख़बर ॾींदा हलूं। कंडियारो मोटरवे पुलिस कंडियारो पारां ओवर स्पीड बसूं हलाईंदड़ खिलाफ़ सख़्त कार्रवाइयूं करे हिक ॾींहुं में 200 बसूं चालान। आईजी मोटरवे पुलिस एडी ख्वाजा, डीआईजी मोहम्मद सलीम, सेक्टर कमांडर सज्जाद हुसैन भट्टी जी ख़ासि हिदायत ते मोटरवे पुलिस कंडियारो जे डीएसपी असदुल्ला अबड़ो, राशिद शाह, एडमिन ऑफिसर अब्दुल रशहतो, रीजनल ट्रांसपोर्ट अथॉरिटी जे सेक्रेटरी सज्जाद हुसैन भट्टी सां गॾिजी कार्रवाइयूं करे ओवर स्पीड बग़ैर रूल परमिट वारियूं बसूं ऐं वैनूं जूं फैक्टर्स टैक्स रजिस्टर ऐं ओवर सवारी सीएनजी सिलेंडर ड्राइवर लाइसेंस पिण कया वियूं। गाड़ियूं पिण चेक कयूं। जिन मुसाफ़िरनि वधीक करे वरितो वियो हुननि खे मोटरवे पुलिस वापसि करायो वियो। हिन मौक़े ते सेक्टर कमांडर सज्जाद हुसैन भट्टी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त ओवर स्पीड गाॾियूं हलाइण काफ़ी हादसा थी रहिया आहिनि, सबबि क़ीमती जानूं ज़ाया थी वञनि थियूं। हिन करे आईजी मोटरवे एडी ख्वाजा ऐं डीआईजी मोहम्मद सलीम जी कोशिशनि ते को बि गाॾी ओवर स्पीड न हलाईंदो। हिन लाइ असां टूल प्लाज़ा ते बसूं वेन हिदायत पर्चियूं जो सिलसिलो शुरू कयो आहे, जंहिंमें उनखे टाइम लिखी ॾिनो आहे त को गाॾी टाइम खां पहिरीं पहुचे त उनखे जुर्माना ॾिना वेंदा। हुन मां बसूं वेन जी ओवर स्पीड ते काफ़ी हद ताईं कंट्रोल कयो वियो आहे।